सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जौन खबर आ रहल बाटे बहुत बड़ न्यूज रउआ लोग के बीच हम लेके आइल बानी। जी हाँ, रउआ लोग के पता होके चाहिए कि बीते दिन एगो शब्द, एगो बात, एगो क्वेश्चन पूरा भोजपुरी मीडिया में तहलका मचा के रख दिल बा। जी हाँ, बात बाटे उ क्वेश्चन ई हटे कि मीडिया में एगो खबर फैलावल जा रहा बा अफवाह के तौर पर कि पवन सिंह सनी लियोन के काम करे खातिर 50 लाख रुपया दिले बारे। जी हाँ, ये बात रउआ लोग के पता चलल हुई, लेकिन रउआ लोग के आज ये बात के खुलासा चाहते नहीं, आज ये सच्चाई से रूबरू कराएम। बस रउआ लोग तनी देर इंतजार करी। अगर अभी तक ले छपरा जिला चैनल के रउआ लोग सब्सक्राइब नहीं कइले तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के तेज अपडेट पाई। जी हाँ, सवाल ई बटे कि सनी लियोन के 50 लाख रुपया का दो पवन सिंह देले बारे फिल्म करे खातिर, लेकिन ई बात रउआ लोग के जे भी समझौले बा, जे भी बतौले बा, जौना चैनल के माध्यम से बतावल गइल बा, सरासर झूठ बाटे। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि अगर कोनो हीरोइन के काम करावे के होई, कोई प्रोड्यूसर के, कोई डायरेक्टर के, तो प्रोड्यूसर पैसा, डायरेक्टर पैसा दे, हीरो काहे पैसा दी। सही बात बाटे, ये हकीकत बात बाटे कि आखिर हीरो काहे दी हीरोइन के, काहे से कि वो तो खुद पेमेंट लेके वो में काम करेला, तो फिर आखिर पवन सिंह पैसा दे के सनी लियोन के ऐसा कोनो प्रकार के न्यूज अभी तक ले हमनी के स्पष्टीकरण नहीं सकैले। ऐसे ई जौन भी खबर रुआ लोग के बीच फैलावल जा रहा बाटे उस सारा सर न्यूज गलती बाटे। जी हाँ, रुआ लोग ये सब चैनल से, ये सब अफवाह से रुआ लोग हमेशा बच के रही। काहे आकि सच्चाई से अगर रुआ लोग सामना करतनी तो सच सच होला और झूठ झूठ होला। ऐसे रुआ लोग अभी तक भोजपुरी के अपन चैनल सब्सक्राइब नहीं कइले छपरा जिला भोजपुरी, तो अभी के अभी लाल वाला बटन दबाई, सब्सक्राइब लिखल बा उहे वाला लाल बटन दबा के छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज